J.K. Yadav Films present J.K. Yadav Films। जुदा होइबे हमरा से, जुदा होइबे हमरा से, ये तोरा दिल के दर्द में बढ़ता, तोरा याद में एक दिन मर जाइबो हम, तोरा याद में एक दिन मर जाइबो हम, लेकिन तेरा फर्क नहीं पड़ता, ये कोई फर्क नहीं पड़ता। आखिरी इच्छा जान हमर पूरा कर दी है, आखिरी इच्छा जान हमर पूरा कर दी है, अपन दूगो बात हमारा लाश पड़ दी है, अपन दूगो बात हमारा लाश पड़ दी है। J.K. Yadav Films। मटियार कला सीतामढ़ी। तोय हमरा छरैया कहली गे हम दुनिया छोड़ देलियोगे, तोय हमरा छरैया कहली गे हम दुनिया छोड़ देलियोगे, गे तोरा जिंदगी से होय के बेगाना बहुत दूर चले लियोगे। दैछियो हम दुआ तू त खुशी खुशी दी है, दैछियो हम दुआ तू त खुशी खुशी दी है, अपन दूगो बात हमारा लाश पड़ दी है, अपन दूगो बात हमारा लाश पड़ दी है। मटियार कला सीतामढ़ी। J.K. Yadav Films। माँ दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो तिनवाही चौक। हे गए अपने हाथ से अपन प्यार के गला दबाई देली गे, हे गए अपने हाथ से अपन प्यार के गला दबाई देली गे, कहै छौ अनिल यादव जो ठीक नहीं कैली गे, राइटर अंकित बाबू के तू साथ में जी है, राइटर अंकित बाबू के तू साथ में जी है, अपन दूगो बात हमारा लाश पड़ दी है, अपन दूगो बात हमारा लाश पड़ दी है। J.K. Yadav Films।